पंडित जी बजाऊनी भूखबू जे नमी धनिया बन जेबू मम्मी धनिया एगो ओनियो बेंजू वाला बारे आइल बारे बजावे एगो यूनियन में चलता रहे परसों प्रोग्राम सिवान जिले में रहे अभी ये गोला अभियंता भैया गौले रहे अतले नीचे से बजाओ तेरे की महिषासुर का मरले बारी मैया हो पटना से चलता दवैया हो अतले कमेटी के लोग इनका लोग पहुंचल बा कि जब पटना से दवाई चलता तो डॉक्टरों के नाम ते ही बताई वो तो हई लड़का के मान गनी ढोलक बजावे आइल बा चियर बाऊ का साफ कलजू के कृष्ण निकल गइल देखलस कि बेंजू वाला पर लाठी गिर जाए जो सब लोग चाहल की लाठी बिक दी लठिए के सोझा दोनों हाथ जोड़ के निहुर गइल साफ एकदम छोड़ दू भटभटा गइल बा